क्यों कञे। सिंध जो इलाही नाले वारो शाइर ऐं मखतूम फैमिली सां वाबस्ता मखतूम मोहम्मद ज़मान तालिबुल मौला जेको मखतूम नूह जो गादी नशीन भी रहियो। मखतूम तालिबुल मौला सिंधी शाइरी में इलाही वॾो नालो आहे ऐं हुन हिकिड़ी ज़बरदस्त क़िस्म जी काफ़ी लिखी जेको आउं चाहियां थो त माना अॼु पंहिंजे जेके व्यूअर्स आहिनि उन जे साम्हूं पेश कयां। ऐं इहा काफ़ी रूना लैला ॻाई ऐं ॿियनि बि इलाही सारनि फ़नकारनि हिन खे ॻायो ऐं इलाही मशहूरु थी जेका हाज़िर ख़िदमत आहे। तो दिलड़ी यार धुतारी पोइ यार कान कयई पोइवारी। तो दिलड़ी यार धुतारी पोइ यार कान कयई पोइवारी। तुंहिंजा केस प्यारल कारा पेच उन्हनि जा प्यारा। तुंहिंजा केस प्यारल कारा पेच उन्हनि जा प्यारा। कन वंग विझण लाइ वारा पाइनि ॻट ॻिचीअ में ॻारा। कन क़ैद सियाणा सारा महमीरनि ते से मारा। थिन वीर बि उत वेचारा था शाह भरिन शूकारा। मुंहिंजी निर्मल आहे निज़ारी पोइ यार तो कान कई पोइवारी। तो दिलड़ी यार धुतारी पोइ यार कान कयई पोइवारी। तुंहिंजी पाक पिरी पेशानी आहे निर्मल नूर निशानी। तुंहिंजी पाक पिरी पेशानी आहे निर्मल नूर निशानी। सिज चंड खे लॻे हैरानी नाहे तुंहिंजी सुर या सानी। थिया तुंहिंजा मट न शानी कर अचण संदी अहसानी। वठ मुहिब मिठा महिमानी अच अंगण मथे दिल जानी। तुंहिंजी मोहबत दिलड़ी मारी पोइ यार कान कयई पोइवारी। तुंहिंजूं अखड़ियूं ॿई मैखाना या पुर थियल पैमाना। तुंहिंजूं अखड़ियूं ॿई मैखाना या पुर थियल पैमाना। या मुहिब ॿई मस्ताना कन दर्द वारा दीवाना। उते जंग भरनि था जाना तूं शम ॿिया परवाना। तुंहिंजा शौक़ आहिनि शाहाना ही राज़ थिया रंदाना। तुंहिंजे अॻितऊं तौबा ज़ारी पोइ यार कान कयई पोइवारी। तुंहिंजे कुर्ब करायूं कीहों तुंहिंजे कुर्ब करायूं कीहों शब रोज़ रोआं करे रीहों। ॾिनियूं पिरत प्यारल पीहों वेहूं वरहनि गुज़री वेहों। वयूं वरह गुज़री वेहों थी दिलड़ी छीहों छीहों पियूं लाल लगन में लीहों। तुंहिंजे फ़िकर सिकायूं फीहों अच बिरह में गॾिजी बीहों। कई गूंदर आ गुलज़ारी पोइ यार कान कयई पोइवारी। मोहब फिटा कर माणा ही रम्ज़ सिखें कीअं राणा। मोहब फिटा कर माणा ही रम्ज़ सिखें कीअं राणा। तुंहिंजे घोर घुमाया घाणा नथा मोहरूं वणनि विहाणा। तुंहिंजे सदमनि कया संदसाणा अच पिरत पुॼाइज पाणा। विझां टिपणा रोज़ टाणा तुंहिंजा सूर आहिनि सीबाणा। तुंहिंजी तात तलब ऐं तारी पोइ यार कान कयई पोइवारी। अच वाइदा पिरत जा पाड़ियूं अच वाइदा पिरत जा पाड़ियूं हिक ॿिए सां सूर सलाड़ियूं। दिल दिल ॾे लालण लाड़ियूं था सूर वञनि संदसाणियूं। थियो चीतूं आ चीहाड़ियूं दिल दर्द वञनि दुहाड़ियूं।